नेपाल भाषा साहित्यया विकास क्रमय् छगू महत्त्वपूर्ण छगू बांलाः सभा जुयाच्वंगु, थुकी ब्वति काये खंगु हे छगू तःधंगु अहोभाग्य धायेमाः। थ्व इलय् झी पुनर्जागरणया युगया प्यंगः थां दीपिं, अथवा प्यंगः थां ल्यूल्यू मेगु यक्वं थां बियादीपिं थौं लुमंके माःगु खः झीसं। वय्कःपिन्त नं झन झीसं लुमंकाच्वना। गथे कि सिद्धिदास बहादुर, पण्डित निष्ठानन्द, कवि योगवीर सिंह, जगतसुन्दर मल्ल, धर्मादित्य धर्माचार्य, शुक्रराज शास्त्री, अथें तुं लिपायापिं चित्तधर हृदय, प्रेमबहादुर, फत्तेबहादुर, ठाकुरलाल, वैकुण्ठ प्रसाद लाकौल, अथें तुं यक्व यक्व का। सुनां चाहिँ झीगु थ्व भाषा साहित्यया निंतिं योगदान बियादिल। वय्कःपिं छम्ह जक थन दुगु जूसां गुलि जक लय्ताः जुइ। तर थौं वय्कःपिं फुक्क मदये धुंकल, दिवंगत जुइ धुंकल। झीसं वय्कःपिनिगु हे लँय्, वय्कःपिनिगु हे प्रेरणा कयाः, वय्कःपिन्सं हे क्यंगु लँ कयाः थःगु मांभाषा, थःगु संस्कृति ब्वलंकेमाः, संरक्षण यायेमाः। झीसं थ्व झीगु निंतिं जक मखु, झी सन्ततितय्गु निंतिं, सन्तानया निंतिं थ्व हस्तान्तरित लःल्हाना वनेमाः धकाः धइगु भाःपा तयाः थौं झीसं मांभाषाया साहित्य संस्कृति ख्यलय् थ्व ज्या यानाच्वनागु खः। उकी व हे निदंसाय् थौं लहनां प्यदँ तक थःगु ज्या क्यने धुंकाः न्यादँ क्यंगु लहनाया थ्व उत्सव झीगु निंतिं छगू गौरवया खँ खः। थुकी गुलिसिनं भाग काल, कलाकारतय्सं, लेखकतय्सं, अथवा थ्व पत्रकार भाजु मय्जुपिन्सं, थ्व फुक्क तसकं बांलाःगु खँ खः। झीगु उद्योग उन्नतिया विकासया थ्व तःधंगु स्वापू खः। उकी मध्ये दक्वसिबय् छगू छिकपिन्त धायेमाःगु छु धाये धाःसा नि, झी थन च्वनाच्वंपिं, नेपालय् च्वनाच्वंपिं मनूतय्सं नेपाःया बारे न्हियान्हिथं स्वनिगः। झीगु भाषा, झीगु साहित्य उति चाहिँ च्यूताः मतःपिं यक्व यक्व दु। तर पिने च्वनाच्वंपिं नेवाःत, इमिसं गु च्यूताः तल, गु च्यूताः तयाः थौं वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन, विश्व नेवाः दबू, विश्व नेवाःतय्गु संगठन हे दय्काः गु ज्याझ्वः नं न्ह्याकाच्वन। गु ज्याझ्वलय् थन वयाः प्रत्येक इस्वी सनया मार्च महिनाया अन्तिम शनिबारयात हनेबहःया संसारय् विश्वय् चाहे स्वनिगलय् च्वंपिं जुइमा, स्वनिगलं पिने च्वंपिं जुइमा, चाहे न्हय्गू प्रदेशय् च्वंपिं नेवाःत जुइमा, विश्वय् न्ह्यागु हे देशय् न्ह्यागु हे मुलुकय् च्वनाच्वंपिं नेवाःत जूसां व मार्च महिनाया अन्तिम शनिबारयात झी सकल नेवाःतय्गु छगू दिवस मानय् याये, नखः मानय् याये चाहिँ मानय् याये धकाः पास यात। थ्व तसकं बांलाःगु खँ खः, तःधंगु उपलब्धि खः। थ्व फुक्क छु पिने वःगु, पिनेपिं नेवाःतय्सं थन स्वनिगलय् च्वंपिं जक मखु, सम्पूर्ण नेवाःतय्गु हित कल्याण छु यानाः झीसं छुं न छुं ज्या याना वनेमाः। झीसं गुलि नं कमाइ याःगु, उकिया छुं अंश थ्व भाषा साहित्यया निंतिं अर्पण यायेमाः, बीमाः धकाः धइगु ज्या यानाः वय्कःपिन्त जिं थन सकल झी नेवाःतय्गु पाखें यक्व यक्व सुभाय् देछाये। अले थन गु थन थौं स्वम्ह नेवाःतय्त झीसं हनेकन, वय्कःपिं स्वम्ह नेवाःत खः, झी सांस्कृतिक दूतत, कल्चर एम्बेसडरत। नेपाःया नेवाः भाषाया साहित्य संस्कृतिया कल्चर एम्बेसडर धायेबलय् सांस्कृतिक दूत खः वय्कःपिं। छम्ह चाहिँ गु खः, बालगोपाल श्रेष्ठ, व न्हापा अध्यक्ष जुइधुंकूम्ह, आः जुयाच्वंम्ह, न्हूम्ह, आः जुयाच्वंम्ह सिजन श्रेष्ठ, अले चाहिँ गु खः, थ्व न्वकू जुयाच्वंम्ह झी शाक्य, दयारत्न शाक्य। अय्जूगुलिं वय्कःपिं झी कल्चर एम्बेसडर। अय्जूगुलिं वय्कःपिन्सं गुलि बिचाः याइ, गुलि यायेमाः, गथे यायेमाः धकाः धाइ। नकतिनि थन नकतिनि छगू खँ पिहां वल, सिजन श्रेष्ठपाखें ब्रोसिटया चाहिँ पत्रिका पिकायेगु खँय् ग्वाहालि याः। तःधंगु बांलाःगु खँ खः। छगू वय्कःपिन्सं लँ क्यनाः, वय्कःपिन्सं ग्वाहालि यानाबिल धाःसा याये मफुगु खँ छुं मखु। अय्जूगुलिं उकी यायेमाः, थन मेमेपिं नेवाःत धिबा दुपिं, लगानी याये फुपिं, लगानी याये फुपिं, लगानी मयासें च्वनाच्वंपिं अज्याःपिन्त मिखां कंकी। छाय्धाःसा कान्तिपुरय् छम्ह चाहिँ अझ मनू वयाः लगानी यानाः थौं कान्तिपुर गय् च्वंगु पत्रिका यात। न्हय्गू प्रदेशय् चाहिँ कान्तिपुर न्हि सुरु न्हापां चाहिँ कान्तिपुर स्वये दु। अझ तक यात इमिसं याये कमाइ यानाः येँ द्यनाच्वन धाल धाःसा झीथाय् च्वंपिन्सं चाहिँ लगानी यानाः याये मफइ ला? अय् मनया खँ का, लगानी याःसा छाय् मफइ? उकी छु द्याके माःगु ला मखु, द्याये माःगु ला मखु। छुं अझ द्याइगु ला खँ हे मखुत। मेमेपिं त्याकु, मेपिन्सं आम्दानी याःबलय् झीसं याये मफइगु खँ ला मखु। तर झीगु मन मवंगु दु। गु थ्व चाहिँ ग्रोथ सिटीया थ्व झीगु छगू बांलाःगु पत्रिका झीत मालाच्वंगु दु धकाः धायेगु खः। उकी चाहिँ सकसिनं सहयोग यानाः थथे ब्वल धाःसा बांलाइ। छगू मेगु चाहिँ छु धाल धाःसा नि, आः थौंया थ्व इलय् झीसं थःगु मांभाय् धकाः उन्नति यायेगु, विकास यायेगु, सुइत च्वने याकेगु खँ अलग दया जुल। तर उलि यानाः नं मगाये धुंकल थौं। थौंया इलय् ला चाहिँ गथे कि छम्ह चाहिँ म्वः याना धकाः धाइम्ह चिनियां थःगु मातृभाषाया माध्यमं जन्म मृत्युया दोस्ताना धकाः उपन्यास च्वयाः नोबेल पुरस्कार काल। व नोबेल पुरस्कार कयाः वं थः जक तःमि जूगु मखु। वं सम्पूर्ण थः मांभाषाया चाहिँ निम्ति चिनियाँ भाषायात थुकयाबिल, सरकारयात थुकयाबिल, सरकारं नां काल। अथें थौंकन्हय् जक छम्ह जापानी काजिरो धाःम्हय्सिनं चाहिँ वं नं चाहिँ जापानी चाहिँ नोबेल पुरस्कार काल। अय्जूगुलिं झीसं नं आवंनिसें तुरुन्त तुरुन्त काये फइगु खँ नं मखु, याये फइगु खँ नं मखु, तर लँ दय्के माल। अय्जूगुलिं झीसं नं झीगु गुलि नं उत्कृष्ट च्वछाये बहःगु, चाहे बाखं जुइमा, चिबाखं जुइमा, चाहे चाहिँ आख्यान, ततःधंगु उपन्यास जुइमा, फिक्सन जुइमा, अथवा न्ह्यागु हे जुइमा, काव्य जुइमा, न्ह्यागु हे जुइमा, उइत चाहिँ आः झीसं झीगु निम्ति जक मखु, झी राष्ट्रय् च्वंपिं सम्पूर्ण नेपाःमितय्गु लागि नं झीसं चाहिँ थःगु भाषाया निम्ति उल्था हिकाः व अलग साहित्य पिकाये माल। अले सबसे बांलाःगु ला थ्व अन्तर्राष्ट्रिय भाषा, चाहे अंग्रेजी जुइमा, चाहे फ्रेन्च भाषा जुइमा, उइत चाहिँ पिकाः पत्ता लाल धाःसा झीथाय् च्वंपिं झी मस्त ला झी च्वमित इमिसं नं चाहिँ नोबेल पुरस्कार काये मफइगु खँ मखु। अय्जूगुलिं आः व ई वये धुंकल, उकिया निंतिं अनुवाद साहित्य बल्लाके माल, अंग्रेजीं चाहिँ च्वयेगु सय्के माल। उकिया खँय् जिं छिकपिन्त जानकारी बी। सिजन श्रेष्ठ, गुम्हय्सिनं थन न्ववात, गुम्ह थौं वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया चाहिँ अध्यक्ष जुयाच्वंगु दु। वय्कलं थः म्ह्याय्, थः काय्‌यात थथे किसिमं तालिम यंकाच्वंगु दु कि सायद चाहिँ वय्कःपिनिपाखें जिं आशा याये, थः मस्तय्त नेवाः भाय्‌या संस्कृति, नेवाः भाषाया महत्व बियाः अंग्रेजी माध्यमं च्वय्काः यंकल धाःसा छन्हु चाहिँ अवश्य राष्ट्रिय तहं इज्जत जुइ। छम्ह नेपाःमि, चाहे व चाहिँ राई जुइमा, लिम्बू जुइमा, नेवाः जुइमा, यम्ह हे जुइमा, न्ह्याम्हस्यां कायेमा, तर नेपाली, छम्ह नेपालीं नं चाहिँ नोबेल पुरस्कार काल धकाः धइगु अज्वः खँ न्यनेत धाःसा गुलि बांलाइ का। अय्जूगुलिं वय्कःयात विशेष अनुरोध, वय्कःपिनि वइ निम्ह म्ह्याय्, काय् व म्ह्याय्‌यात वय्कलं ट्रेनिङ बियाः, उच्च ट्रेनिङ, उच्च शिक्षा बियाः यंकाच्वंगु दु। वय्कःपिं न्याःपिं थें मेमेपिं गुलि नं अमेरिकाय् च्वंपिं, क्यानाडाय् च्वंपिं, अस्ट्रेलियाय् च्वंपिं, फ्रान्सय् च्वंपिं, गन गन च्वनाच्वंपिं सकल नेवाःतय्सं थः मस्तय्त थः नेवाः भाय्‌या माध्यमं, थः संस्कृति माध्यमं उइत चाहिँ साहित्य बियाः विश्व साहित्य, थः क्लासिकल लिटरेचरया माध्यमं नेवाःया संस्कृति ब्वलंकातःगु थः साहित्य न्ह्यथने फत धाःसा झीगु भाषा तसकं च्वने याइ, थुकिं नं ततःधंगु सिरपाः काये फइ धकाः जिं आशा याना। अय्जूगुलिं जिं आः ई आपाः वने धुंकूगु जुयाः ई आपाः काये मखु। थौं सकलें माहौल तसकं बांलाःगु माहौल जुयाच्वंगु दु। झी सकलें मुनाच्वना। थथे थ्व स्पिरिट, थ्व भावनायात, थ्व लक्ष्ययात, थ्व मिसनयात, थ्व झीगु चाहिँ भिजनयात, कल्पनायात झीसं गु यायेगु खः, थुइत मूर्त रूप बियाः झीत यंके फत धाःसा, नियन्त्रण याये फत धाःसा अवश्य नं थ्व झीगु जेनेरेसन, झीसं प्रतिनिधित्व यानाच्वनागु थ्व 21औं शताब्दी झीसं थः भाषा, थः संस्कृतित तसकं ब्वलंके फइ धकाः जिं आशा याना। थ्व हे आशा याना छता छता थन क्वचाय्के। सुभाय्, धन्यवाद। जय माधव।